तोहरे खातिर करही में सावन में सोमवारिया के जान गे हम हरो के ले चल देव घर हवा तू अपना संग हरेल गरिया में गे जान गे हम हरो के ले चल देव घर हवा तू अपना संग हरेल गरिया में गे जान जल चढ़ई दोनों मिल के 4 बजे भोर हरिया में गे जान जल चढ़ई दोनों मिल के 4 बजे भोर हरिया में गे जान गे हम हरो के ले चल देव घर हवा तू अपना संग हरेल गरिया में गे जान गे हम हरो के ले चल देव घर हवा तू अपना संग हरेल गरिया में गे जान सुइया पहाड़ चढ़ई में है तो परेशानी गे के धरत हो कामर तहर के न पिया में पानी सुइया पहाड़ चढ़ई में है तो परेशानी गे के धरत हो कामर तहर के न पिया में पानी बड़ा सुंदर लागो चलो हिरनिया गेरुआ रंग सहरिया में गे जान गे बड़ा सुंदर लागो गे रनिया गेरुआ रंग सहरिया में गे जान गे हम हरो के ले चल देव घर हवा तू अपना संग हरेल गरिया में गे जान गे हम हरो के ले चल देव घर हवा तू अपना संग हरेल गरिया में गे जान डॉक्टर संजय सोनम के मन लेने बात गे राजू स्टार के ले ने जोई है साथ गे राइटर संजय सोनम के मन लेने बात गे राजू स्टार के तू लेने जोई है साथ गे फोटो खींचै तो आर्यन सैट के बाबा के में गे जान गे फोटो खींचे तो आर्यन सोच के बाबा के मंदिरिया में गे जान गे हम हरो के ले चल देव घर हवा तू अपना संग हरेल गरिया में गे जान गे हम हरो के ले चल देव घर हवा तू अपना संग हरेल गरिया में गे जान। धमाका रिकॉर्डिंग स्टूडियो किशनगंज।